जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। मोर छोटे से वीडियो में आप मन के स्वागत हे। हाँ, मोर माँ हा बोलत हे कि तोर वीडियो कैसे बंद कर देस, ऐसे कहिके। त वो कोचई पत्ता के ओकर ढेटका रथे संगवारी हो, तेकर आज हमर माँ हा सब्जी बनात हे। आप मन ला देखा। घर चौसेला रोटी तक बनही। चौसेला रोटी कथे दादा, हम का रोटी कथे तेला नहीं। मालपुआ, मालपुआ। चौसेला रोटी, चौसेला। चौसेला। ए दे हमर माँ हा बोलत हे का का रोटी रांधहूँ कहात हे। का रोटी रांधबे माँ? चौसेला रोटी। हाँ, ओसने। रोटी बनाबो त देखाबो। रोटी भी बनाही ना त तुमन ला देखाहूँ संगवारी हो। अभी मोर माँ हा ए दे सब्जी बनात हे। का सब्जी हरे माँ? बर्राकस पोंगा। बर्राकस पोंगा। ए मन अलग रांधत हे संगवारी हो, अउ मैं अलग रांधत हों। मोर तो चूल्हा वाला हे, मैं छोटे से चूल्हा में बनावत हों। अउ ह बन जाही ना, पूरा बन जाही ना, त तुमन ला अउ देखाहूँ अच्छा से। चौसेला रोटी हे। चौसेला अउ पोंगा, पोंगा हरे का? हाँ, बर्राकस पोंगा। हाँ, बर्राकस पोंगा। सब्जी हरे, हाँ, अच्छा लागथे संगवारी हो, दवाई सब्जी हरे, मस्त लगथे। कभी खा के देखहू, अउ नहीं खाए होहू त हमर घर घूमे बर आहू, हमन हा बना देबो। अउ आप मन पूछत रहो ना कि आप मन कहाँ के हरो कहिके, आप मन कहाँ के हरो ऐसे कहिके, त हमन हा फिंगेश्वर के हरन। फिंगेश्वर में कौन कौन रथे, कमेंट करके बताहू। हमन हा फिंगेश्वर के हरन संगवारी हो। एक झन भैया कमेंट करे रहिसे, पोंगा बड़ी ले बर आओ संगवारी हो कहिके। त आ जा भाई हमर घर फिंगेश्वर में। संगवारी हो, तुमन ला देखाहूँ कहात रहो ना। चौसेला रोटी बनाए हमर ननद हा। ए दे हमर ननद हा चौसेला रोटी बना हे। अब पोंगा साग। अब सब्जी भी देखा दे, सब्जी ला। ए दे संगवारी हो, कतना सुंदर दिखथे हा। आप मन हा खाना रही ना त हमर घर आहू, काका काका घर नहीं बनही ते, लेकिन मस्त बना हे दे, मसाला एकदम सुंदर लागथे ओहा। अउ ए दे रोटी, कोन कोन ला खाना हे त हमर घर आ जाओ। हमर ओकर दादी नहीं, ओकर दादा अउ ओकर नतनीन ला देखो, आज खवई खवा होवत दादा, खवई खवा होवत हे। ले खवा दे बेटी, तोर दादा ला खवा दे ना। जुड़ावा दे ओला, गरम लोग खा ले। खवा दे न बेटी। वहाँ देखत हस मोर लइका खवाए। ये दादा। खवा दे। चिकनी वाला देख देख के ही करा। खवा दे रानी, दादा ल खवा दे, खवा दे ना। आ कर दे, आ। मस्त लगा। ये दे, माँ मन हा, ये दे खवावत हे, देखत हस दादी दादा, ओकर दादा ल खवात हे, हमन ला नहीं खवाए, हम अपन मम्मी पापा ल नहीं खवाए। जतना अपन दादी मम्मी पापा ल प्यार नहीं करे, वतना दादी दादा के दुलारी ने हा। ना बेटी, इसने खवा।